इहो ॾिसण मां आहियां सजाद हुसैन मल्हा ऐं क्लास नाइंथ जी कैमिस्ट्री चैप्टर नंबर वन में टॉपिक आहे एटामिक मास छा रिलेटिव एटामिक मास छा खे या एटामिक मास यूनिट छाखे चवंदा आहिनि एक्चुअली एटामिक मास खे पहिरियां असां एक्सप्लेन कंदासीं बाद में रिलेटिव एटामिक मास आहे ऐं बाद में एटामिक मास यूनिट छाखे चइबो आहे एक्सप्लेन कंदासीं एटामिक मास खे एक्सप्लेन करण जे लाइ डेफिनेशन आहे जेका बुक्स रिलेटेड

हाणे न्यूक्लियस में ई छाजे हिन साबित थी वियो त प्रोटान ऐं न्यूट्रान इहो आइटम न्यूक्लियस में हूंदा आहिनि तंहिंजे करे वेट जेको आहे न्यूक्लियस में मौजूदु आहे छाकाणि त जो वेट जेको ठहंदो ई सिर्फ़ु हिन ॿिनि शयुनि जे करे वेट न्यूक्लियस में आहे त इहे न्यूक्लियस सम ऑफ प्रोटान एंड न्यूट्रॉन्स प्रेसेंट इन द एटम इज़ कॉल्ड एटामिक मास या एटामिक वेट चइबो आहे जॾहिं असां ॿिनि शयुनि खे मिलाए करे कंहिं बि एटम जूं ॿ शयूं खणो हुनखे प्लस कयो जेको जवाबु अचे उहो तव्हां टोटल एटामिक मास हूंदो या एटामिक वेट हूंदो जेको न्यूक्लियस में लाइक़ु आहे एटामिक वेट खे ए सां ज़ाहिर कबो आहे कैपिटल ए सां इट इज़ रिटन एट द टॉप ऑफ सिंबल ऑफ एलिमेंट कंहिं बि एलिमेंट जंहिंजो तव्हां एटामिक मास कैलकुलेट कयो आहे उहो हुनजे सिंबल जे मथां हमेशह लिखबो आहे मिसाल आहे असां वटि त जो एटामिक मास आहे त इहो हिन सिम्पल जीअं असां टॉप ते लिखंदासीं ऐं उनखां बाद में हिनखे ज़ाहिर कंदो बाबा इहो हिन एटामिक मास आहे बाक़ी जेको नम्बर हिन हेठां लिखियलु हूंदो आहे हेठि बॉटम में हिन खे चइबो आहे हिन जो एटामिक नम्बर हीउ हिन जो एटामिक नम्बर आहे हाणे ॾिसो असां मथे डिस्कस करे आयासीं बाबा एटामिक नम्बर हिन एटामिक मास में प्रोटान बि इस्तेमालु थी विया न्यूट्रॉन बि इस्तेमालु थी विया बाक़ी जेको आहे एटामिक नम्बर जे अंदरि कहिड़ी शइ इस्तेमालु थींदी इन में इस्तेमालु थींदा इलेक्ट्रॉन्स यानि आइटम नंबर में इलेक्ट्रॉन्स भी यूज़ थी सघंदा ऐं उनखां बाद में आर तव्हां लफ़्ज़ इस्तेमालु कंदा आहियो यो तइदादु प्रोटान्स जो भी थी सघे थो छाकाणि त कंहिं बि आइटम जे अंदरि हिकड़ी ॻाल्हि यादि रखी छॾिजो त प्रोटान जो जेको तइदादु आहे नंबर ऑफ प्रोटान्स शुड बी इक्वल टू तु द नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स कंहिं बि आइटम में इलेक्ट्रॉन जो तइदादु प्रोटान जे बराबरि थींदो आहे कंहिं में जेकॾहिं प्रोटान छह आहिनि त हुन इलेक्ट्रॉन बि छह हूंदा जेकॾहिं कंहिं बि आइटम में जेके प्रोटान आहिनि उहे पंज त उनजे अंदरु इलेक्ट्रॉन बि पंज हूंदा जंहिंजे करे एटम जेको आहे स्टेबल हूंदो आहे जेकॾहिं ईअं कंहिं बि आइटम जे अंदरि ॿई तइदाद पाण में बराबरि आहिनि त उहे एटम पंहिंजो पाण खे स्टेबल आइटम छॾाईंदो आहे मीन्स देट एटम विल कंसीडर एस अ स्टेबल एटम माना उनजी जेका केमिकल बॉडिंग आहे या उन जी प्रॉपर्टीज़ आहिनि उहे सभु स्टेबल हूंदियूं हिकिड़ा हूंदा आहिनि अनस्टेबल जेको पंहिंजी साॻी हालति बरक़रारु न रखी सघंदा आहिनि जीअं मसलनि हाट मैटर आहे जंहिंखे चइबो आहे प्लाज़मा रोशनी जेका आहे उहा पंहिंजी हालति बरक़रार न रखी सघंदी आहे ऐं जेकॾहिं उहो केमिकल रिएक्शन स्टॉप थी थो वञे त उन मैटर जी जेका कंडीशन आहे उहा बि चेंज थी वेंदी आहे इलेक्ट्रॉन प्रोटान जो तइदादु चेंज थियण जे करे एटमनि फिज़िकल ऐं केमिकल स्ट्रक्चर आहे उहो चेंज थी वेंदो इन साबित थियो त स्टेबल आहे तॾहिं जॾहिं इलेक्ट्रॉन जो तइदादु प्रोटान जी तइदाद जे बराबरि थींदो नंबर या त नंबर ऑफ इलेक्ट्रॉन काउंट कयो था हुनजा या नंबर ऑफ प्रोटान काउंट कयो त यानी हुन जे अंदरि एटामिक नंबर तव्हांखे ॿिनि शयुनि जी आगाही ॾींदो आहे त हीअ जेको नंबर आहे इहो प्रोटान जो बि कंसीडर कबो आहे हीअ जेको नंबर आहे इहो इलेक्ट्रॉन जो बि कंसीडर कबो आहे मीन्स बोथ नंबर्स आर इक्वल टुगेदर सिक्स हिन में प्रोटान्स हूंदा सिक्स हिन में इलेक्ट्रॉन्स हूंदा हाणे इहो काउंट करण जे लाइ एटामिक मास खे जे लाइ तव्हांखे हिकिड़ो प्रॉब्लम ईंदो आहे त बाबा जेकॾहिं कंहिं बि एटम जे अंदर

ऐं जेकॾहिं प्रोटॉन इलेविन आहिनि त हुन में इलेक्ट्रॉन बि इलेवन हूंदा माना हीउ नंबर तव्हांखे प्रोटान खे बि ॼाणणो आहे इलेक्ट्रॉन खे बि ॾियणो आहे न्यूट्रॉन कीअं लभंदा जॾहिं तव्हां एटामिक मास मां एटामिक नंबर कट कंदव एटामिक मास खे ए सां ज़ाहिर कबो आहे एटामिक नंबर खे ज़ेड सां ज़ाहिर कबो आहे न्यूट्रॉन्स कैन बी फाइन वेन द एटामिक नंबर विल बी माइनस फ्रॉम एटामिक मास हाणे एटामिक मास घणो आहे टेवीह इन मां यारहं कट कंदासीं टोटल घणा बचंदा बाक़ी बचा ॿारहं एक्चुअल द नंबर ऑफ न्यूट्रॉन्स इन दैट एटम इज़ टॉयलिव यानी न्यूट्रॉन जो तादाद उन में बारह होंदा बाद में इलेक्ट्रॉन में या हूँ और उनखा बाद में प्रोटॉन भी यारह हं हाँ तर जो पार्टिकल्स पा में हे मटा हे मट हे मटन तो मास ट्रेवी कि बीठो अस मत जो प्रोटान और न्यूट्रॉन ताद मिलाए तो प्रोटॉन जो तादाद ए न्यूट्रॉन न्यूट्रान तादाद पान मिला अस प्रोटान घा खड़ी आयास ए न्यूट्रॉन घड़ा लदा बारह हे पाण मिलायो त ॾिसो टेवीह थियनि था जेके टेवीह थियनि था इट मीन्स वी आर राइट अकॉर्डिंग टू द डेफिनेशन द सम ऑफ प्रोटान्स एंड न्यूट्रान्स टूगेदर सेट टू बी द एटामिक मास ऐं उन मां इलेक्ट्रॉन प्रोटान न्यूट्रान लहिबा कीअं हिन तरीक़े सां त एटामिक नंबर तव्हांखे ॿुधाईंदो त इलेक्ट प्रोटान घणा आहिनि इलेक्ट्रॉन घणा आहिनि बाक़ी न्यूट्रॉन तव्हांखे लहण जे लाइ एटामिक मास मां एटामिक नंबर खे तव्हां कट कंदव जेको जवाबु आहे उहो नंबर ऑफ न्यूट्रॉन हूंदा ऐं प्रूफ ख़ातिर तव्हां छा प्रोटान जो तइदादु ऐं जेको न्यूट्रान जो तइदादु लदो आहे लास्ट में प्लस कयो त तव्हां करे ॾिसो त दे हीअ डेफिनेशन सही आहे या ग़लति आहे ऐं टोटल जेके हिक सौ एलिमेंट हिक सौ अरिड़हं एलिमेंट्स आहिनि प्रोडक्ट टेबल जा इन्हनि जो एटामिक नंबर पाण में डिफरेंट हूंदो आहे हर एलिमेंट जो एटामिक नम्बर जेको आहे डिफरेंट हूंदो आहे उन खां बाद में आहे रिलेटिव एटामिक मास छा खे चइबो आहे रिलेटिव एटामिक मास जॾहिं असां हिकु आइटम जो एटामिक मास ॿिए आइटम सां कंपेयर कयूं त अहिड़े क़िस्म जो मास खे रिलेटिव मास चइबो आहे पर खास तौर से जैसा अस कंपेयर क्यों जो उनको जो मास है वो फिक्स होज कुछ आइटम जो जो को मास आए ना, जी है नपोज ये टेवीह लिख्य है इन जो पोडक टेबल के अंदर जो को मास है वो हम हों ट्वेंटी टू पॉइंट नाइन ए समथिंग हों जैं अस राउंड ऑफ ट्वेंटी थ्री चवडक्ट टेबल के अंदर कार्बन जो फिक्स मास लिखल लिख्यलो मास पॉइंट में ना है जैं जो मास फिक्स रेशो में हो जा उन सां कंपेयर करे ॿिए आइटम खे खयो वेंदो आहे तंहिंजे करे हर आइटम जो आइटामिक मास कार्बान सां कंपेयर करे बाद में लिखंदा आहियूं छाजे त मास जेको आहे उहो फ़िक्स आहे बाक़ी ॿियनि आइटमनि जो जेको मास आहे उहो फ्रैक्शनल नंबर में ॾिनल हूंदो आहे पॉइंट वारे तंहिंजे करे असां उन्हनि सां कंहिं ॿिए आइटम खे कंपेयर न कंदा आहियूं त यानी कंपेरेबल जेको मास हूंदो आहे कार्बान सां कंहिं बि आइटम जो मास कंपेयर कयो त उन आइटम जो मास पंहिंजो पाण खे रिलेटिव आइटामिक मास आहे मास यूनिट जेके एटामिक मास सां असां काउंट कंदा आहियूं एटामिक मास, मास, मास खे एटामिक मास यूनिट सां ज़ाहिर कयो वेंदो आहे एक्चुअल फुल फॉर्म आहे एटामिक मास यूनिट जेको असां मथे लिखियो आहे हिन में आहे लिखियलु एटामिक मास यूनिट इहो ई असां हिन शार्ट फॉर्म लिखियो आहे एटामिक मास यूनिट हिकु एटामिक मास यूनिट छाजे बराबरि थींदो आहे इहो एम सीक्यूज़ ईंदो आहे वन पॉइंट सिक्स सिक्स मल्टीप्लाए टेन पावर माइनस ट्वैंटी फोर ग्रामनि जे बराबरि थींदो आहे हिकु मास यूनिट जेकॾहिं तव्हां मास यूनिट कंदव त हीअ नंबर जेके आहिनि उहे डबल थींदा पावर सेम रहंदो जेकॾहिं मसला आहिनि मिसाल त खणूं जेकॾहिं मास यूनिट था लिखूं ॿ एटामिक मास यूनिट छा थी टू जेको ही टू रखियो आहे असां हिन टू सां हिन सेंस खे मल्टीप्लाए कंदा टू टाइम सिक्स इज़ ट्वेल्व ॿिश खां ॿारहंनि जो हिकु मथे वरी ॿिश खां ॿारहं ऐं हिकु तेरहं पॉइंट्स साॻे जाइ ते हिकु मथे तेरहंनि जो वन टाइम टू इज़ टू हिकु ॾूंडू ऐं हुन में हिकु मिलाईंदासीं जेकॾहिं थी वेंदा टे बाक़ी पावर असां सेम रखंदासीं त जेकॾहिं असां मास यूनिट वधायासीं त पोइ ग्राम बि वधी विया याने तव्हां या सिंपल हीअं कर करे सघो था वन पॉइंट डबल सिक्स खे टू सां मल्टीप्लाए कयो तव्हांजो सेम जवाब अची वेंदो थ्री पॉइंट थ्री टू बाक़ी असां पावर सेम रखियो आहे यानि नंबर एटामिक मास युनि जो न तइदादु वधाइण सां उन्हनि ग्रामनि जो तइदादु बि वधी वेंदो दिस इज़ सेट बी द रिलेटिव एटामिक मास ऑफ एन एलिमेंट ऐं तव्हांखे कंहिं बि आइटम जे अंदरु ही जेके होमवर्क लिखां थो मां इन्हनि जो नंबर ऑफ प्रोटान्स इलेक्ट्रॉन ऐं न्यूट्रॉन तव तो मैग्नेशियम लिखा दो मैग्नेशियम जो एटॉमिक मास, मास है चौवी और उन आइटमिक नंबर जो है वो है बारह बो आटम है एटॉमिक नंबर है थर्टी एटॉमिक मास है थर्टी फाइव पॉइंट फाइव एटमिक नंबर है सेवनटीन नंबर थर्ड है पोटाशियम इन एटॉमिक मास है थर्टी नाइन 919 નોટામિક નંબર આહે તા ઇન સબની આટમ જ અંદર સંગ બદાઈ દો તે હર એક આટમ કે ધાર ધાર સાલ્વ કરજો તો પ્રોટોન કેતરા આહેન ઉનમે ઇલેક્ટ્રોન્સ કેતરા આહેન આય ઉન હર એક આટમ જ અંદર ન્યુટ્રોન જો તાદાદ કેતરો કેતરો ઇસ્તેમાલ થલા ઓકે હી ઓર કર મુજે પર્સનલ નંબર પર ફોરવર્ડ કરદા થેન્ક્સ